Surga धन्यवाद यासे बाल हवाई अभी गाना रो अजय देवी ईश्वर मां तथा होने वाले जान मुआई पाएगा सब जमा करो पार करी ईश्वर के पिछले धन्यवाद यासे किमान लोग आरो पार करा आएगा इधर सर्विस अटेंड करे बोला से अभी काल लोगों की लोग इधर बहुत काम करे से ईश्वर आशीर्वाद लोग इधर जमी तो जने दिया से
Demons or man or whatever it be.
water can swallow the sheep will rise. The master of ocean and earth and skies. The oceans quickly obey my will. Peace be still, peace be still. The oceans quickly obey my will. Peace, peace be still. Luke chapter 5, verse 4. और ताई ये क्वेश्चन ताई कोता को आप इशरे सिमोन के क्वेश्चन अभी लगा नावका तो दकाई ना धुआ दे जामी और जाल फैला भी और बास्केट मारी भी मास धुरी भी ना क्वेश्चन प्रेज द लॉर्ड ये तो बाकी काम को कोबले बोला से मैं आपको बार के हिंदी में तो क्वेश्चन भी आपको बार को लगा अलग से इतु बार लगा लो अलग पर कोबले बोला से ना आके बार भी मैं बार हाबी तो क्वेश्चन अभी हम प्रोफेशनल लाइन में तो याद से की जगह पे आप पहुंच जाओ ना ये अभी हम के क्लासे अच्छी इसो बुथा सिमोन की असे पीटर लो आरो ताई इधर इतु तक की क्वेश्चन इनका ताई जिसु रा बुथा फारते मोहन रा बोर मोन दिगना मास दुविशे हो बोली भी एक को भी पा रहे हो बोली भी आपकी लागा कोठा करने मैं जाल फैला हो इधर बिछले और जाल फैला से बिस्सी मास दुविशे जाल फाटी जाबले होइसे कुछे तार दूसरा सती करके हाथ हिलागे माटी के ना मास का मोसाइला करना बहुत नाव दे रखा हो ताहना बहुत भी किया से तोड़े खुशी जाबले ना पानी दे जाए जाओ इसका खुशी कुछ पीटर ना के ना पाप बोलाई ना प्रभु आपकी को रद्द हो जाबी कोई बेटा पापी मानना से देखा खुशी बिना बिना दे साइड पास प्रेज द लॉर्ड पीटर का बहुत खुशी देखो पावे बोली यीशु को था माने ना ताहना नाव का तो ताकाई के दुआ में जाएगा चाल फैला दे बिस्सी मास आशे देखा कोई ऐसे इधर अच्छी क्रिश्चियन थी दुआ ने जापो लगे ऊपर हल्का बड़ा भी क्रिश्चियन को थके न हो बोले ना खाली चर्च में है चर्च बाहर जाएगा कि क्या से तो होय बोले इतु तो होय दो दुआ ने जाओ ये सब ने दिखा प्रे बोले इतु तो होय ना अभी हम बाबे दुआ ने जाते खाली 5 मिनट आधा घंटा 1 घंटा करे ना नॉर्मली 10 डीप फास्टिंग पूरा करे 21 40 डेज फास्टिंग पूरा तो दुआ कैसे की इतु पीछे ने की होय इतु हो बोला ये बोले अभी हम कल आया हम लेना इतु तो होय ना अच्छी अभी हम दुआ ने जापने काटा अभी हम की हो बोलेंगे किनार छाली बोलेंगे किनार तो ना छाली ले अभी हम माजो ने जापना पड़ो दुआ ने जापना पड़ो ना हम दिखना खराब ना खुली के ना दिखना कृष्ण को थके पारे बोले भी तू बोले अभी हम दिखता रस्ते ना दुआ ने जापने काटा अच्छी अभी हम की को बोलेंगे अभी हम इसी सुंदर प्रे करो पर चुरा प्रे करो से मार रास्ते प्रे करो पर से इतु बड़ा तो होय तो ट्राई फास्टिंग हो से इतु बड़ा तो होय अच्छी अभी हम दुआ ने जापने तो क्या से अभी हम अच्छी कोइला इसोरो ना तो खाली पावले नहीं बोलेंगे तो अभी हम ना गलती ना बोलेंगे खाली पावले नहीं पावले है अभी खाली दुआ ने जापना पड़े बोलो बोले इसोरो ना तो शादी को करके आई बोलेंगे अभी ना बिया नियम बिया आता बिया लगा बाबना नियम सब छाली को करके आई बोलेंगे अभी हम फास्टिंग है ब्लेसिंग पावले चंगा पावले कीप आउट करने बोले बिया तो छाली को नहीं तो स्नैक लगा फास्टिंग ना अच्छा चमड़ा खुली जैसे सेने है वो गांव में है बोले भी पीला निशा सामने भी कोई सुनता है दांत ना बोले कैटरपिलर तो क्या से तो फास्टिंग कर दो पूरा टाइम गोभी हो जैसे सुनो ना एक बार होता है बोला है सुनो ना ना भाई प्रेज द लॉर्ड इतु निशा के सोलो ना छाली बोले दिया का छाली बोला है बोला के ठीक के जमीन को असरे दिया का छाली ना हम इसो खुशी तो हम छाली नहीं अभी ईश्वर के लिए किमा ना पूछिला से अपने बात है तो ईश्वर की कोई नहीं कन्फेस कोई भी ये तो छाड़ी नहीं ना पूरा हो जाए ना मुझे ईश्वर पापी मानू लगा आवाज ना होने मुझे ना बोले कौन दूता है ईश्वर की कोई पापी माना से ताला पाप जाने ना मौन बोतली कुए ईश्वर इतना के दिए दे बोले पाप बोले भी पापी मानू मान से ना बिया जिस kan kali ini pusana church na hallelujah praise the Lord ईश्वर जो है ना होने दे biasa kita bersama faithful berakhir lagi. Tidak jauh dari faithful apa lagi. 10 kali kita baca lagi. Isor kita 10 kali kita itu orang pulang beli isor dari faithful lagi kita. Kia saya itu kan suami isor dari confess itu kan cari kita. Begitu. Tapi jujur orang pulang pasti orang pulang mohon baik seperti isor. Praise the Lord. Isor mana tu? Isor tu boleh dari mana lah awas. Ini lagi, kita akan uthani mana awas dia dulu.
আমি একটু ঘুরি দিব লাগে আর দিতে যাব লাগে কি আছে বাইরে কি বসে ঈশ্বর কথারে আজি আপনি ঈশ্বর কথারে যাব লাগে প্রেজ দ্য লর্ড আজি আপনি আর মই ঈশ্বর কথারে যাব লাগে রে ঈশ্বর কথারে যাব লাগে ঈশ্বর কথারে চাইছো বলে আমি কালি কো আছে ঈশ্বর কথারে যাইলে কি হইছে আপনার খুশি আছে একটু তারে ডেঞ্জার নাই বুঝছো না আর কি আছে খুশি আছে ঈশ্বর কথাতে থাকা মানুষ প্রার্থনা করা মানুষ ঈশ্বর দেখো বাইবেল বুঝছো আপনি খান মই লগতে থাকে মই লগা কথা আপনি খান থাকিলে আপনি আর খুশি না মানি না ঘুরি দিব বুঝছো প্রেজ দ্য লর্ড কোন ঈশ্বর লগতে আছে যিশু খ্রিস্ট আছে ঈশ্বৰৰ কথা তাই লগতে আছে তাই খুশি না মানি পাবো ঈশ্বর কথা থাকা মানুষ না মানিব লাগা ফালতু খালি মানি থাকে রে আর দমকি দি থাকে ঈশ্বর কেনা ঈশ্বর কইনা না দমকি দি থাকে বলি ঈশ্বর কথা তাই ঈশ্বর কথা তাই মানিব লাগা ঠিক মানে itu হলে তাই পায় তাই একটা মানুষ হলে একটা মানে সব কাটিব না আছে সলোমান নিছিনা না ঠিক মানিব লাগা মানে তাই নামাটা দুসরা সব কাটি না তাই লাভ করছো প্রেজ দ্য লর্ড itu আছে আমি না ব্লেসিং লাগা পিছে না হইবি রে আমি আর ব্লেসিং লাগা পিছে করে দাও কিন্তু তো দিতে যাব না করো ব্লেসিং লাগা পিছে না যাবি বলি কি লাগা পিছে যাব ঈশ্বর লাগা যিশু খ্রিস্ট লাগা পিছে যাবি ব্লেসিং আপনি লাগা পিছে চাইবো হয় না ভাই বাইবেল বসে দাও মই কথা জ্ঞান আপনি খালি তুই জানবি না পালন করে না আপনার পাহাড় জানিবি আশীর্বাদ উঠিব ভিতরিবি আশীর্বাদ খেতিবি আশীর্বাদ বস্তি দিবি আশীর্বাদ মাথা হব দিব পছন্দ হয় উঠিব দিব নামিব না দিব বুঝলো কিন্তু কি বসে কথা মানিলে একবার তো আপনি খান আজি ব্লেসিং বিচারি না হে আছে বলি কি আছে আপনি খান বিয়া খান আছারে ঈশ্বর পিছে করুন আপনি ঈশ্বর খুশি না সব ছাড়িয়ে না ঈশ্বর কথারে বেরাবি না ব্লেসিং না খেতাবি আপনি ঈশ্বর কি খেতাবি ঈশ্বর আপনি পিছে করবি ব্লেসিং না আপনি পিছে করাই প্রেজ দ্য লর্ড দুমারা আজি আমি খান দিতে যাব লাগে না আজি আমি খান দিতে যাব কারণে একটা আমি পাগলা মানুষ হব লাগে জ্ঞান মানুষ হব লাগে রে First Timothy ने पूछे First Timothy chapter 4 verse 8 তে কই আছে how বলতে হিলাইলে এক্সারসাইজ করে তো হলে এমন লাভ আছে বুঝি বলি হসা লাগা বাপনা ফেলে বিসিলা ইকা পিছে মারিবি এটা বুঝলি আর আমি কেন করিন্থিয়ান দেবি সাইছে First Corinthians chapter 14 verse 20 তে पूछे আপনি না বাপনা ফেলে তো হলে জ্ঞান বাপনা ফেলে তো হলে বাচ্চা মানুষ হবে বলি বিয়া ফেলে তো হলে তো বাচ্চা বেবি খালিস না হবে বুঝি বলি জ্ঞান ফেলে বাপনা ফেলে তো হলে তারপর মানুষ একটা ম্যাচুর মানুষ লাগা ইসলাম কেনা করি এনেকা বাইবেল বুঝতে আর পৌলি কোন সফর করছে কিন্তু পাও বড় লিখি দিয়া লাগা না আর কি আছে সেম আছে First Corinthians chapter 13 verse 11 তে বুঝলো মই বাচ্চা দিছনা কথা করে বাচ্চা দিছনা ভাবনা করে বাচ্চা দিছনা কই দিলা ভাবি থাকে বলিবি তারপর হাবিছে বাবা বাচ্চা লাগা ভাবনা বাচ্চা লাগা সব দিয়ন্তু ছাড়ি দিছে প্রেজ দ্য লর্ড কাজী তোরে যাবলে বাচ্চা লাগা ভাবনা হইনা না কি বলে গেলে না বাচ্চা দেখি কি মাগি রাখছে দেবি তুই মাগি থাকে তো আমি কান কিরা দোয়াতে যাব বাচ্চা দেখি মাগি সে দাম হল আলাদা মাগে আমি কানা দিমাগ খান আলাদা হয়ে যায় প্রার্থনা করনা বাচ্চা দেখলি হলে আপনি একটা মিঠাই কিনে দিলে কত খুশি হবো এটা মিঠাই দিলে খুশি না পাবো আপনি না কাপড় খানি কিনে যাই যাব বলে তো বাজার লাগা কিনে কিনে দিবে বা আপনি না খুশি লাগাবা যে বাজার লাগা কাপড় কি লাগাবে মনে হলো না শোরুম দিয়ে যায় না একদম না ভালো জায়গা কথা বি না কালকে একবার মিস নাও খাই গেল না বাজার দিয়ে 350 মানে কি itu না তো বলি মনে হয় বাজার না এনে আমি আপনার চাও কি যায় না পৃথিবী দিবি তাকিসে মোবাইল ভাঙিয়া শুরু হয়েছে তাকিসে গাড়ি চলাবলে ভাঙা শুরু হয়েছে তাকিসে সাথী কৰিব লাগা হয়ে গেছে বলে আপনার দিকে আমি না হেসে না হইল নহয় বিনা itu বলে নহব বিধায় ভাঙি না থাকি খালি চেষ্টা ঠিক আছে দেখায় যাবি না itu নহয় বিনা খালি আমি একটা সানডে ক্রিশ্চিয়ান হবি না পার্ট টাইম ক্রিশ্চিয়ান হবি রে স্পেশাল ক্রিশ্চিয়ান হবি আজি আমি আর মানে বেশি স্পেশাল ক্রিশ্চিয়ান আছে তো दूसरा दिन चर्च भी ना दिखे बोली स्पेशल दिन दे चर्च के आए itu আমি kan দুয়ারে যা আসলি হই তোমরা আচ্ছা আমি kan
দুয়ারে যাবো কজনে প্রার্থনা भी ঘুরে না ঘুরে প্রার্থনা ঘুরে তোমার প্রার্থনা ঘুরে থাকে বিশ্বাস জানিবি ফ্যামিলি জানিবি চার্চ জানিবি তোমার তো প্রেম না করো না ভাত খাবো নিবি প্রেম না করো খাই দিও না চা বানাইছে খাই দিও না প্রেম না করে না মানে বিশ্বাস আছে লাগে তো প্রার্থনা না এটা কি সাইড নেবে কই একজন মানুষ ভাত খাই না খাবো না ঈশ্বর আমি না প্রার্থনা করছি এটা আমরা খাই আর একজন যদি কিনা ঈশ্বর তুই আসতে না itu hukum tapi karena wajib kan pratna भी ना करे बोले किना pratna बोले जो बाइबल भी ना करे बोले किना আমি খানা জীবন না লই কেনা আমি খান বাজরে দুয়ারে যাব আছি না আমি খান নেগেটিভ মাইন্ড হবে না কিতাবে আমি খান না লাইফ তো পজিটিভ লাইফ হবে পজিটিভ মাইন্ড হলে পজিটিভ লাইফ হলো হইলো হয় বলে আচ্ছা আমি খান নেগেটিভ আছে positive life tu lagi asal. Positive mind hobo lagi kami kan. Praise the Lord. Itu kan isu kota lagi kami kan puri kami kan dimag में दिल दिमाग kami kan पूरा जीवन दे रखी लोग itu kami kan जीवन itu isu kota tu sama kota besar kota tu itu akhirnya अपना जीवन में होश लगा जीवन में ना असो होश लगा तो भाव जीवन तो अपनी में आगे Praise the Lord. Itu kan dua ने जब बोले बाइबल पूरी को lagi kami kan बाइबल पूरी ले है अभी kan dua ने कुछ बोलो इसो को था बराबर बोले अभी कितने ने dua ने जब बोला बराबर बोले इसो को था ना जब इसो को था ना मानी ने कितने का इसो अभी kan आवाज सुनी को कितना अभी kan blessing को कितना अभी kan सोको जाबो kan Christian place है ना भाई और अभी kan तो पिकी तो सब सोको ने बच्चा मानो तो की होबो कितना का बुझिया से बोले अच्छा अभी कोई dua ने ना जाने किसी तो की होबो बोले अच्छा अभी kan जाने कितना कुछ कितना ठीक मानी ने बच्चा मानो আমি খালো পড়ে তো যিশু কম কি হবে এটা আমি কয় জানা না কেউ জানা আছে বলে তাই কত গুরু লাগা ঝাটতে জানি বুঝলো প্রেজ দ্য লর্ড তো তাদের কম কি হবে বেশি হবে আপনি বলে পড়ে আসলো ঈশ্বর আমি তাকে ফ্রি উইল দিয়ে আছে তো না চয়েস আমি খালো না আছে চুজ করিবি না ব্লেসিং হবো না কার্স হবো কি বলে আছে আচ্ছা আপনি মহে তো আপনি বলে পড়ে আসলো আমি খান সাইলে বাইবেল হিসাব কি চুজ করিবি ওটা কাছে सर्वोना जो भी होता है ऐसे नरक भी होता है ऐसे अभी ना जब इस सोने थकी बोली भी होता है आराम खुशी थकी बोले से एक दिन साता होने चुनी बोली भी होता है ऐसे इधर धमाली तो है भाग के भवता भी आरो अभी का तो कुछ बोला praise the Lord चर्च के आहारा क्रिश्चियन एक बार होगी ने पार्ट टाइम लाइफ ना हो लगी अभी का अच्छी मोई पर से फास्टिंग टाइम पे होए बाहर में छात्र के अच्छी अपनी मोई किया से itu bisi important aste na dua la jivan thakile apni bola jivan par banu dikhi jabo de ache ni ka bisi asto ami kan chhatri bi yadi bi dega ayo ai thake pare so presenter bi kuba presenter na he ahad ne ba soro thake prarthna bi na pore manu jabo se bude ki awaaz bhi na hone bole puhi na ta bi na manu sa jabo se presenter jisu ka nama sara pala ni kheta ko jabi jaye pray puri thake to isor ki tage moron puri na blessing to deal. Bali tai biya kan chara nahi na. Biya to chara nahi. Itu ba puila church mein to soro ase or pitibi chibule koi thake. Boli bi to puhi punna ekta abdo hoje to. Iki hoje to na. Boli bi biya kan chara nahi. Tai bhav to hai lokole biya kan chari na bhav lokole hoina na. Biya kan na kya ase bhav bi lokole koshish kore ase. Itu ba ki hoye. Iso mon ba blessing tai pai je. Abi tu pa to tai mon damor hoina ki kore. सामना दिखिशे कोई विजन दिखिशे कोई बोली ताला नियम के ऊपर बोलती है खुदा कैसे शॉर्ट टेम्पर से लालास कोटा पता बिया पाई जा लगा ना ये कोई चेंज ना होने को बोलती हुआ नहीं तो ये तो अभी हम दुआरे जाओ बिया सब छाड़ी जा ईश्वर अभी का नाम की खुशी ना पाए तो छाड़ी वो पड़ा और ईश्वर की खुशी पाए इतु का ही वो पड़ा इतु होने अच्छे अपनी मत जीत जाए इसको इन्होंने ब्लेसिंग तो अभी आगे तो पालिस ना ईश्वर पीछे blessing kami kana picture ahi mo patis na. Itu harus kami.